जय जोहार, मैं हूं नवीन अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 के खास कार्यक्रम दिन भर के जबर खबर। तो दिन भर के जबर खबर म हमन बात करबो छत्तीसगढ़ के आज के दिन भर के वो खबर जो चर्चा म रहिस हे, जो सुर्खी म रहिस हे। तो सबले पहली बात करबो नक्सली मुठभेड़ के, जोन सुकमा ले निकल के आए हे। बता दिन कि आज तेलंगाना छत्तीसगढ़ बॉर्डर अउ सुकमा दंतेवाड़ा जिला के बॉर्डर म सुरक्षा बल अउ नक्सली के बीच होए मुठभेड़ म दो अलग-अलग मुठभेड़ होए हे। बता दिन, ओमा दू महिला नक्सली समेत पांच नक्सली मारे जाए के खबर हे अउ संझा तक ये मुठभेड़ जारी रहिस हे। बता दिन कि ग्रेहाउंड्स के जवान भी घायल होए हे, ऐसे खबर मिले हे, जेला वारंगल अस्पताल म भर्ती करा गए हे। ये अभियान म सुरक्षा बल ला अभी तक कोनो प्रकार के नुकसान के खबर नहीं आए हे। तो आज बिहनिया ले ही हमला ये मुठभेड़ के खबर मिलना शुरू हो गई। उस समय हमला जब 11-12 बजे के बात करिन तो एक नक्सली के ढेर होए के खबर मिले रहिस हे, मगर संझा होत होत तो लगभग 3-4 बजे दू महिला नक्सली समेत पांच नक्सली ला मारे जाए म जवान मन ला सफलता मिले हे। जो मुठभेड़ हे वो दू जगह अलग-अलग होइस हे। एक पहला मुठभेड़ तेलंगाना छत्तीसगढ़ बॉर्डर म, सुकमा दंतेवाड़ा जिला के बॉर्डर म, जेमा दोनों मुठभेड़ म पांच नक्सली मारे जाए के खबर मिले हे अउ संझा तक हमला ऐसे जानकारी मिले कि मुठभेड़ अभी भी जारी रहिस हे। हाँ, एला लेके ये अंदेशा लगाया जात हे कि जो नक्सली मन ला ये मुठभेड़ म भारी नुकसान पहुंचे हे अउ जो नक्सली मन के जो ढेर होए के जो संख्या हे, जो मारे गए के संख्या हे, तेन अउ आगू बाढ़ सकत हे। तो दू अलग-अलग मुठभेड़ म दू महिला नक्सली समेत पांच नक्सली ल ढेर करे म सुरक्षा बल ह सफलता पाए हे। बता दिन कि डीआरजी के जवान मन धावा बोल दिस नक्सली मन के कैंप म, अउ एमा मुठभेड़ होइस, जो मुठभेड़ चलत रहिस हे आज दिन भर, जैसे हमला खबर मिलत हे, मुठभेड़ जारी रहिस हे। अउ संझा होत होत 4-5 बजे के होत होत हमला ये खबर मिलिस कि मुठभेड़ म दू महिला नक्सली समेत पांच नक्सली ढेर हो गए हे।